हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। मैं हूं आपकी वंदना और स्वागत करती हूं अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का। और मैं एक प्रधान जी के ऊपर गीत गा रही हूँ। कैसे लगेगा कमेंट में बताइएगा। और गीत बहुत ही सुंदर है। हालांकि गला सही नहीं है, लेकिन फिर भी हम गा रहे हैं। पता नहीं क्यों 2 दिन गला सही रहता है, तीसरे दिन फिर ऐसे हो जाता है। क्या हो रहा है समझ में नहीं आ रहा। कमीशन के मिशन में भिड़ैले, प्रधान कौनो कमवा न कइले। कमीशन के मिशन में भिड़ैले, प्रधान कौनो कमवा न कइले। कमो न कइले जहिया से जीत गइले, कमो न कइले जहिया से जीत गइले। नई नई योजना बतैले, प्रधान कौनो कमवा न कइले। नई नई योजना बतैले, प्रधान कौनो कमवा न कइले। सबका अपने बात में फसैले, सबका अपने बात में फसैले। प्रधान कौनो कमवा न कइले। कमीशन के मिशन में भिड़ैले, प्रधान कौनो कमवा न कइले। दिहले आवास त लिहले कमीशन, दिहले आवास त लिहले कमीशन। खाए नरेगा के मजदूरन के कुल धन, खाए नरेगा के मजदूरन के कुल धन। हर पल कमीशन वो खैले, हर पल कमीशन वो खैले। प्रधान कौनो कमवा न कइले। हर पल कमीशन वो खैले, प्रधान कौनो कमवा न कइले। कमीशन के मिशन में भिड़ैले, प्रधान कौनो कमवा न कइले। कमीशन के मिशन में भिड़ैले, प्रधान कौनो कमवा न कइले। तो गीत कैसा लगा कमेंट में बताइएगा। फिर मिलते किसी नए गाने के साथ, तब तक के लिए बाय बाय दोस्तों।